12 बज गए भैया। होली हो अरे होली हो होली चलो सो गांव में लगावे चली जा चलो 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 ए बेरा चलो जाओ चलो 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 सर भैया चलो सो चुप रहो सो चलो धरो धर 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 होली हो पूरा मानो होली हो होली हो चलो भागो सो एकदम आराम से देखिए अरे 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 होली हो सेल्फी बैगन गैस करेला बबुआन के मुरैयो जिंदाबाद रहेला। चलो सो आराम से चलिए रुको ए भाई कहाँ जाता रहो का ला है तने धर लगाओ पूरा न मानो होली हो सारा रंगाई दे हम 2 रुपया आ चोली रंगाई दे हम 2 रुपया जा अरे भैया अब का करे के अभी तो पूरा होली बाकी बा ए मतलब अभी टाइमो बा चली जा प्रधानवा के रंग दीजा उहे प्रधानवा नु छियाइन गाड़ी देवेला बड़ी गरिया वेला आ सुनले बानी एक बार 14 नंबर वार्ड से खारो होता प्रधानवा। हां तो चली जा रंग देवल जाओ। हाँ चल जवन होई तवन देखल जाई गाड़ियों सुनला ढेर दिन हो गई बा। हां चली जा आ जवन होई तवन देख लिया होली हो ठीक बा नु ठीक बा चले कनु तो हां चली जा चलो ए बार जो खाए पिए के सब व्यवस्था बा प्रधानवा के घरे चलो हिला देवल जा चलो प्रधान में खार होता ने अब की बार चलो चल आराम से रंगी हस पूरा एकदम सौंसे देहिए मल दी हस बबुआ बा तो एकदम उनका के उघार कर दी है 12 गरिया वेला नु तोर माई के चल ए बार चलल जाओ आराम से चलो सुतल बा डाल के चलियो जल्दी तो पता ना चलियो करा कही कि कौन डाल देलक दम भर गरियाई आ नाम धके थोड़ी ना गरियाई हमनी के कोनो आराम से चलो सुतल बा डालो सो चलो आराम से लगाओ आराम से धीरे धीरे घोसा अरे तेरा बेटी का कौन धरे जो गरियावे लगा रे सारा वाली सब सारे तोरा मौगी के गंदा को देला आ तोर मौगी कहां भी रे प्रधानवा धर ना सारा तनी आवो ना ला सारा तनी नहीं है आवो ए बेरा बेटी का कोक धा तो सब साला कपड़ा खराब कर दे सही सब रंग लगा के प्रधान जी तोहरो के रंग दिला अरे हाँ सुतर एम चनिया पर ऐसा लगा के 3-4 गो रहन सही बेटी का कोक धा सब कपड़ा गंदा कर देलन सब कहतन सा होली बा आजे होली बा एकरा बेटी का कोक धा सब के सब रंग लगा देलन सन रंगबो कइला हसा मरबो कइला हसा तो धरइबे ना कइला हसा भाग गइला हन सन साला आज होली हो एकन के सब रंग लगा देलन सब कपड़ा खराब कर देलन सब बेटी को लाइटिंग करे बैठल बताओ साला रंग देला सब हो कोन जगह रहे रंग के काहे प्रधान तोहरो के ना छोड़ला सब ना हम तो सुतर रही मत जनिया पे ऐसा लगा देलन सब इधर पूरा कपड़ा खराब आज जाए के रहे अब जाए के बा हम जाए के रही तई ऐसा आके लगा दे के कर लइका रहन सन तू जान हटे ओ बेनी माधव सिंह के रहे अच्छा त चलल जाई ओका जाके शिकायत करे के बा अपन भाई बाबू से आ जाके अपन मौगी के लगैतन सन साला देखत नहीं ख जाके बेटी उन के लगावे के ना हो तो कहां जाता रे बबुआ जा तनी धोए हे मुंह साला लगा के तो एकदम बताओ लाइटिनो करे बैठल रही पनियो गिरा देला लाइटिंगो ना कर देला अच्छा त चले के उनकर दुआर पर ठीक बा हम जाता होली में तो सबके रंग लगा देनी जा अब सांझी के प्रोग्राम देखल जाओ सुननी है प्रधानवा अपना दुआर पे काजलवा के प्रोग्राम कइले बा ए मतलब तो चली जा और ये पिए हुए के सब के व्यवस्था बा मार दवा तोरी जाई जाओ तो एकदम मिजाज गदा हो जाए मार दवा हम अब पैसा खुदरा करा ली हो सो ओ जौड़ाहू के बा काजलवा के नाच सही देखबो तो चली जा ना तो चले कनु चलो पूरा गांव का तो लगाइए देनी जा रंग चलो एक बार प्रधानो जी के द्वार पे दिखा दिए
कि हमनियों के का चीज है जा। चलो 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 साहब चलो चलो जरा गार्दा कबरी होली में चल। नमस्ते प्रधान जी। नमस्ते नमस्कार नमस्कार। चलो उठ शांति से बैठा लोग बैठ के प्रोग्राम देखा लोग। हाँ ठीक बा ठीक बा ठीक बा ठीक बा बैठा लोग। बैठो सर बैठो सर जगह बैठो सर बैठो सर आराम से बैठो बैठो भाई बैठो बैठी मुखिया जी बैठी। हर कहाँ लगेगा बैगन वाले खाने में। अरे जिंदाबाद जिंदाबाद कारी छाप जिंदाबाद। आपका मुहर कहाँ लगेगा कारी वाले खाने में। जिंदाबाद जिंदाबाद चोली छाप जिंदाबाद। आपका मुहर कहाँ लगेगा चोली वाले खाने में। आपका मुहर ठीक बा प्रधान जी नाचे दो होली हो। बैठो सर बैठो सर बैठो सर। कोनो अंग नहीं जिसको सारा नहीं है। कारे अब तू घर में भी घुसने लगा? ना साहब आपके करिए हमारा इतना छोट पिचकारी नहीं हम तो बड़ा रखे। झूठ बोल रहा है। साहब खेसरिया या बारा नहीं है। अच्छा ना साहब खेसरिया या बारा नहीं है। हटी चुकी भी चकारी हमारा नहीं है। ये झूठ बोल रहा है। भी चकारी हमारा नहीं है। कुछ गुजी आए फिचकारी बाबू ठीक लिखे हो। ठीक बा लड़का बड़ा सा होली हो। तोहरे लोग खाते न कोइल गइल बा। अच्छा तो ठीक बा लड़का हमें सा होली हटे तो मारे तनी मजा ना ली हसा हाथ मत छोड़ी। मजा का मजा ठीक काम नहीं किया प्रधान। के आराम से। अच्छा बाबू यार ठीक बा चल कोनो बात नहीं खे याद रखो। जा जा